قد افلح من تزکا وذکر اسم ربہ فصلی قد افلح من تزکا۔ صاحب تفسیر مظہری انہی آیت مقدسہ کے متعلق فرمایو تو قد افلح من تزکا سا تزکیہ نفس پنجے نفس جی ظاہری اے باطنی اصلاح مقصودہ وذکر اسم ربہ اے پنجے رب جے نالے جو ذکر کر۔ انہی سا اللہ تعالی جو ذکر مرادہ چاہے وہ ذکر زبانی ہوجے قلبی ہوجے روحی اور سری باطن جے اندر اللہ تعالی جو ذکر ہوجے فصلا کوئی نماز پڑھ۔ صاحب تفسیر مظہری فرمایو انہی میں مشاہدو مرادہ اللہ جے ذکر جی کثرت جو نتیجو نفس جی اصلاح کا بعد میں گھنے ذکر اے کثیر ذکر کرن کا بعد میں فصلا نماز پڑھ۔ نماز میں اللہ جو مشاہد ہوا الصلاۃ معراج المؤمنین، نبی کریم صلی اللہ علیہ وسلم فرمایو تو نماز مومنن جے واسطے معراج آ۔ معراج چاہے حضرت داتا علی حجویری کشف المحجوب جے اندر نقل فرمایو تو نبی کریم علیہ السلام معراج جی رات اللہ تعالی جی بارگاہ میں ویا اتوں اوترے تانی نہ موٹیا جیترے تانی اللہ تعالی جے طرفاں محبوب مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کے بدھایو ویو تو محبوبہ تہاں موٹی ونجو نماز پڑھ دو تو پوئے عرش وارو دیدار اللہ تعالیٰ تہاں کے زمین جے متھاں عطا فرمائیں دو۔ الصلاۃ معراج المؤمنین، نبی کریم علیہ السلام فرمائے تو نماز مجھے اکھن جی تھدھانا تو اللہ جو ذکر تزکیہ نفس ہے انہی کا بعد میں اللہ تعالی جو ذکر ہے وری یعنی اللہ تعالی جے ذکر کا بعد میں مشاہدو یہ صرف اور صرف تصوفیہ خالصتاً تصوفہ چھو جو تصوف چیو ہی باطن جی اصلاح ظاہر ہے باطن جی اصلاح کے ویندو آ۔ والذین جاہدوا فینا لنہدینہم سبلنا، اوہے مانو جے کہ اساں جی رستے میں کوشش کندا ہیں لنہدینہم سبلنا مجاہدو کندا ہیں انہی کا بعد میں اساں انہن کے راہ دیندا آہوں انہی راہ جی رہنمائی کندا ہوں جہ راہ جے ذریعے انسان اللہ تعالیٰ تانی پہنچے سگے تو پیو۔ ہن آیت مقدسہ جے بارے میں علماء کرام فرمائیں تھا پیا تو انہی سا نفس جو جہاد مرادہ نفسانی خواہشات جے خلاف جہاد مرادہ پانچے نفس اے جان کے اللہ تعالیٰ جے رستے میں
नेकी जे मथां इस्तकामत सां लॻाइण मुराद आहे। कोई चवे त आयत जहाद जे बारे में आहे, असां बि चऊं था त जहाद जे ई बारे में आहे, पर मुराद नफ्स जो जिहाद आहे। इन्ही करे के सूरह अनकबूत जी आयत मुक़द्दसा है ऐं सूरह अनकबूत मक्की सूरत मुबारका है, जंहिंमें ज़ाहिरी तौर ते काफ़िरनि जे ख़िलाफ़ जिहाद न हुयो। त पोइ छा मुराद थियो? यानी तव्हां पंहिंजे नफ्स जी इस्लाह जे वास्ते कोशिश कयो, तव्हां पंहिंजे नफ्स खे जेको आहे नेकी जे मथां इस्तकामत ऐं साबित कदमी जे वास्ते तव्हां कोशिश कयो, तव्हां बुराई खां बचण जे वास्ते पंहिंजे नफ्स खे जेको आहे नफ्स जी इस्लाह जे मथां तव्हां कोशिश कयो। वल्लदीन जाहदू फीना लनहदियन्नहुम सुबुलना, तव्हां अगर ईअं पंहिंजे नफ्स जे ख़िलाफ़ जिहाद कंदो ऐं पंहिंजे नफ्स जी मुखालफ़त कंदो ऐं पंहिंजे नफ्स खे शरीयत जे मुताबिक़ लॻाईंदो, लनहदियन्नहुम सुबुलना, अहिड़े माण्हुनि खे अल्लाह ताला पंहिंजी राह जंहिंसां इंसान मक़सूद ताईं पहुचे, जंहिं राह जे ज़रिए अल्लाह ताला ताईं पहुचण सवलो थी पवे, अल्लाह फरमायो त इन्हनि मुजाहिदो करण वारनि खे असां उहा राह अता फरमाए छॾींदा। नफ्स जे बारे में वल्लदीन जाहदू फीना लनहदियन्नहुम सुबुलना, इहो आहे तसव्वुफ़, इहो आहे सूफी अज़्म, जंहिंखे माण्हुनि यानी सिर्फ़ और सिर्फ़ जंहिं शइ जो फ़क़ति नालो खणनि था पिया ऐं असल जेका हक़ीक़त आहे उन्ही ॾे वञण जे वास्ते कोई तयार न आहे। चवनि था पिया कि असां सूफ़ी हूं। हज़रत दाता अली अजमेरी रहमतुल्लाह अलैह कश्फुल महजूब शरीफ जे अंदर वॾी हिकिड़ी प्यारी ॻाल्हि फरमाई आहे। फरमाइनि था पिया त माण्हुनि जो हाल ही आहे कि उहे पंहिंजे नफ्स जा असीर थी विया, कैदी थी विया, जेको उन्हनि जो नफ्स ख्वाहिश कंदो आहे उन्ही जी तकमील में लॻा रहंदा आहिनि। ऐं वरी ॿिया तसव्वुफ़ जा कूड़ा दावेदार, जिन्हनि न कोई ज़ाहिरी तौर ते इल्म हासिल कयो, न कोई ॻाल्हि कई, ईअं पिया बराए नाम पाण खे पिया सूफ़ी सॾाइनि, पंहिंजो यानी उन्हनि गुदड़ी पाती आहे, सूफ़ियनि जो जेको ज़ाहिरी लिबास आहे उन्हनि पातो आहे, मगर उन्हनि मुजाहिदे ॾे उहे न विया, उहे पंहिंजी नफ्स जी पाकी ॾे न विया ऐं पाण खे जेको आहे ख्वाहिशात जो असीर रखियो, कैदी बणाए छॾियो। पाण फरमाइनि था हिकिड़ा उहे माण्हू ॿिया, उहे माण्हू कि जिन्हनि फ़क़त तसव्वुफ़ जो इल्म पाण वटि रखियो, उहे सम्झनि था पिया त असां भला हूं ऐं असां इन्ही राह ते कम से कम हली त रहिया हूं। यानी ज़ाहिरी इस्तलाहात उन्हनि यादि कयूं, तसव्वुफ़ जूं ॻाल्हियूं यादि कयूं ऐं जेको आहे तरीक़त जूं ॻाल्हियूं यादि कयूं ऐं चवनि था पिया त असां इन्ही राह ते कम से कम हलूं था पिया। पाण फरमायो त इहे सॼा धोखे ऐं फ़रेब जे अंदरि मुब्तला आहिनि। फरमाए कामयाब थी विया उहे माण्हू जिन्हनि खे अल्लाह ताला पंहिंजो मुक़र्रब बणायो। उहे मुक़र्रब माण्हू उन्हनि सिर्फ़ तसव्वुफ़ जूं ज़बानी तौर ते ॻाल्हियूं यादि न कयूं, बल्कि ॻाल्हियूं बि यादि कयूं ऐं उन्हनि जे मथां उन्हनि अमल बि कयो। यानी फ़क़ति उन्हनि इहो न इहा ॻाल्हि न कई त रातनि जो उथी करे इबादत करणी आहे, जनाबे वाला पंहिंजे मन जे अंदरि कीनो न रखणो आहे, हर वक़्तु ज़िक्र करणो आहे, इन्हनि फ़क़ति ॻाल्हियुनि ताईं महदूद न रहिया, बल्कि उन्हनि पंहिंजे नफ्स खे हक़ीक़त ॾेखारी ऐं इहे ॻाल्हियूं पढ़ण खां बाद में ॾींहुं राति उन्हनि जे मथां अमल पैरा थी विया। उहे अल्लाह जा मुक़र्रब थिया, इन्हनि हक़ीक़त में तसव्वुफ़ हासिल कयो, इहे हक़ीक़त वारा माण्हू थिया। दोस्तान जी वक़ार, तव्हां असां सम्झूं कि तव्हां असां कहिड़े दौर जे अंदरि असां अची चुका आहियूं।